बाबा भक्तन के आवे के समय है गेलो, दुरिया खोल दियो बाबा। हाँ खोल दी तो दुरिया खोलिए दी, नहीं ये बढ़ाइल है नहीं ये निपाइल है तो दुरिया खोल दी पहले ने। सब सामान हिंदे हुंदे बिकाइल है, कमला पसंद हिंदे हुंदे थुकाइल है, लेकिन तो दुरिया खोल दी और सब आए के यहाँ देख ले। अभी तक हमरा हमर दढ़िया ना मिलल है, सेटा तो सर में तोहनी के चिंते न खो, दुरिये खोला। दढ़िया तो मुसवन काट देल हतुन। वाह सरवन तोहनी के तो कोई चीजवा के ध्यान रोह ना, अब हम यहाँ बिना दाढ़ी बैठिए तो अब की करबी, अब तो कोनो उपायो न खो। और तो तनी तनी बात में बड़ी जल्दी परेशान है जाए मर्दे, कह देना आज उपास कर ले से दरिया छलाए दिली यार की। आए बाबा अब दुरिया खोल दियो, बोल ने खोल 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 तो दुरिया खोलिए दी अभी, अब भी खोलते खोल जल्दी खोल सर ते खोल ना तो भी ठीक है बाबा। मार तो मुझे फोड़ दो सर, बंद कर दुरिया। तो ठीक तो कोई काम धंधा होना है सर, तखन से मुस्की मार रही खाली, हमरा कोई कुछ कहतो तब ने। तोरा अपन मने विचार ना हो सार कि कुछ कुछ करिए से की करियो। तो एक काम कर, हिया से हुआ दौड़, लेकिन तो हमर नजरिया से खड़ा ना रहना तो मार के मुड़िया फोड़ देबो सार। ईसा करवन हटाओ की लगे, हे भगवान आंधा लगिन की बे इटन की लगे, कमला पसंद के पुरीवन दरवन के बोतलन फेंक हिया से, ये रखबिन की पागल है तथिन सारे कहाँ फेंक दियो इटन। ते काम कर, इटा तो हमर मुड़िया रख दी ना तो हुआ बीच दुवरिया में रख दी, ताकि आए के सब देखे, ताकि सब जान जाए कि बाबा दरबो पियो गुटको खाओ और सरवा ढोंगी लगो। तकर बाद हमर पिटाए हतो और तोनी देख के नाचिया छतवा में लेके ना रखे पारन सार। ठीक है बाबा तोरा दुरिया खोलना हमें ना उठा हम ना कहियो। अच्छा तो फिर की कह रहा मालिक? बाबा हम कोई की दुरिया कते देर के बाद खोलेबा। काहे तोर झल लागल की बे तखन से परेशान ही ना तो खड़ा रह सर कुछ देर। है गलो सब काम? हाँ हमर थतनुआ देख सब ठीक हो बाबा, लाग रही हो ना कोई दिक्कत तो नहीं है? नहीं सब ठीक है, ठीक हो सब ठीक है। शिशुआ लेकर सारन तोहनी पर हम भरोसा नहीं करबो अब। अबे हमर चुलिया कहाँ है? हमरा तो नहीं अपन दतवा नहीं देखाओ, और जो हमर चुलिया लेकर आते जल्दी से ले लोकन से कह दी हम ध्यान लगो यार, तो नहीं अपन अपन पैसा ले ले तो दुरिया खोलबे। अच्छा अच्छा अब दुरिया खोल देबो, अच्छा ठीक। बाबा मुड़िया गाय के कहिल बैठले हथिन की हल? बाबा ध्यान लगले हथिन, हमनी जखन भीतरी आवे तखने बाबा ध्यान की लगो हथिन। अभी तो चिल्लाथुन बड़ी किसके और बाबा के दढ़ियो ना की हल? आज बाबा उपास कर लेथिन सहल दरिया छोला दल हथिन। अच्छा ढेर जासूसी नहीं कर, जे काम हो सेटा कर और भाग यहाँ से। बाबा हमार आर्थिक स्थिति ने बड़ी कमजोर है, तो हम की करियो? हम अपने एगो जंघिया खरीदे खातिर 10 दिन से पैसा जमा कर रही से एक एक टका कर के पैसा जमा है रहा है। अभी हम 200 टका के जंघिया खरीदे पार ले हूँ। अभी बाबा 200 टका के जंघिया पिंदो। ए ए तो भाग तो यहाँ से, और तो कहियो अहिया नहीं गहिया दोसर के आओ बोल बे। पहली बात तो हमर से इज्जत से बात करियो, और दोसर बात एटा कि हम जानो ये तो धोतिया के नीचे जींस पिन्हल से। हाँ तो जींस नहीं पिन सकलिए की हमें तो बाबा लगे, और बाबा है के जींस पिन्हनी की ढोंगी लगे की देख जाड़ लागो है से खातिर पिन्हो बुझले। अभी तो इतना जाड़ नहीं लग रहा है, मने पक्का ढोंगी है के। अबे मच्छर काटो हथिन से खातिर पिन्हली, अगर से तोरा की दिक्कत हो मच्छर काटो हथिन तो मोटिन लगाओ, अगर में जींस पिन्हे की बात है? कहाँ मोटिन लगाइए, कहाँ मोटिन लगेबे? धोतिया के नीचू पड़ जिए और मोर जिए अपने एकरा नलवा ठिन बैठा तो मिलो एकर से हम अभी पाछे। ए चल चल यहाँ चल चल उठ तो। तोरा की हलो बड़ी मुश्किल मार रहनी जहिया। बाबा हमका तो खाली प्रसाद चाहिए। अच्छा तो कुछ चढ़वे उड़वे आनल है ना, इसी प्रसादी लिया लाई गल हिया। लानल तो कुछो ना हियो। वाह मने की हिया भोज लगे से सरवन आए गला हाथ मुंह उठा के। अब तोरा जे बुझना से बुझा मगिन प्रसादिया दा। भाग यहाँ से जल्दी भाग। बाबा प्रसादी दलो, प्रसादी प्रसादी में अपन चुलिया तोरा दे दलो। बाबा प्रसादी दल है ना, बाबा के बिगवा गिर गल है। हमें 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 प्रसादी में एकरा अपन चुलिया अर्पित कर दिलिए। नहीं नहीं এটা बिगेर लगो, एकर में कंपनिया के ने नाम लिखल हो। मने बाबा ढोंगी लगो। बाबा ढोंगी है। अब किया बाबा पिटेथुन।